अस्सलाम वालेकुम नाज़रीन, इस्लामाबाद मां सिंध टीवी न्यूज़ जे प्रोग्राम राजधानी टाइम सां गॾु हाज़िर आहियां ताराजड़। नाज़रीन, असां पंहिंजे अॼोके हिन प्रोग्राम में ॻाल्हाईंदासूं ख़ासि करे सिंध जे हवाले सां। पाकिस्तान पीपुल्स पार्टी जंहिंजो तालुक़ु पिणु सिंध सां आहे। पाकिस्तान पीपुल्स पार्टी जो हिन वक़्तु ताईं किरदारु छा रहियो आहे, गुज़िरियल 5 साल छा रहियो। हींअर लोकल गवर्नमेंट जो जेको नओं कानून आयो आहे, जंहिंखां पोइ सिंध जे माण्हुनि में हिकिड़े इत्मीनान जी लहर पैदा थी आहे। उहो कानून जेको 2011-12 में हिकिड़ो हो ऐं हाणे हिकिड़ो सिंधी माण्हुनि जी उमेदुनि वटां उन्हनि जा जेके ख़दशा हुआ उहे ख़तमु कया विया। त अॻूणो कानून कीअं आयो ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी कीअं इहो सोचण ते मजबूर थी त सिंधी माण्हुनि जा जेके ख़दशा आहिनि उहे ख़तमु कजनि, उन हवाले सां ॻाल्हाईंदासूं। ऐं असांखे अॼोके हिन प्रोग्राम में जॉइन कयो आहे अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर पाकिस्तान पीपुल्स पार्टी तमामु सीनियर अॻवान साईं नवीद कमर साहिबु। साईं, तव्हांखे भली कर चवंदा। महिरबानी साईं, सभिनी खां पहिरीं त पार्टी जे हवाले सां आउं चाहींदुसि तव्हां खां ॼाण वठां त पाकिस्तान पीपुल्स पार्टी जेके आम चूंडूं थियूं 11 मई वारियूं, उन में ओवरऑल हिकिड़ी सॼे मुल्क में ऐं ख़ासि करे सिंध में हिकिड़ी राय इहा हुई त पाकिस्तान पीपुल्स पार्टी ॿियनि सूबनि खे त वरी कुझु न कुझु ॾिनो आहे। जीअं पंजाब में मुस्लिम लीग नून जी हुकूमत हुई त मुस्लिम लीग नून सां पाकिस्तान पीपुल्स पार्टी जहिड़ो हुननि खे फ्री हैंड ॾिनो हो, जेको जमहूरी रिवायतुनि जे पिटांदड़। ANP जी हुकूमत, ANP सां गॾु इतादी हुकूमत हुई ख़ैबर पख्तूनख्वा में, उते बि एॾो घणी किराए कोन हुई पाकिस्तान पीपुल्स पार्टी लाइ। बलूचिस्तान में पाकिस्तान पीपुल्स पार्टी पाण पंहिंजी हुकूमत खे मुअतल करे ऐं गवर्नर राज लागू कयो। पर सिंध जा माण्हू उन्हनि खे इहा शिकायत हुई त पाकिस्तान पीपुल्स पार्टी ख़ासि करे लोकल गवर्नमेंट जे हवाले सां ऐं MQM जे हवाले सां सिंधी माण्हुनि खे तमामु घणा तहफ़ुज़ात हुआ। पर उन जे बावजूदि जॾहिं नतीजा आया असां उहे ॾिसूं था त ॿियनि 3 सूबनि मां जहिड़ो करे पाकिस्तान पीपुल्स पार्टी खे उतां जी अवाम उहा मोट कोन ॾिनी, पर सिंध जी अवाम गुज़िरियल चूंडुनि खां वधीक मोट ॾिनी। त उन जे पोयां तव्हांखे कहिड़ा सबब था नज़र अचनि जो सिंध में हालांकि माण्हुनि जी नाराज़गी बि हुई ऐं जेका गवर्नमेंट आहे उन ते करप्शन जा बि तमामु घणा इल्ज़ाम हुआ गुज़िरियल 5 सालनि दौरान, पर उन जे बावजूदि सिंध जे माण्हुनि जो एतमाद कयो तव्हां ते? अदा पहिरीं ॻाल्हि त ॾिसो त माण्हू हिकिड़ो वोट ॾिए थो त छो थो ॾिए ऐं कंहिं पार्टी मां उनजी एक्सपेक्टेशन्स छा हूंदियूं आहिनि। सिंधियुनि माण्हुनि इहो फ़ैसिलो कयो, हूअं बि कयल आहे, पर हिकिड़ो रीइंफोर्समेंट थी उन ॻाल्हि जी त सिंधी माण्हुनि जी अगरि पार्टी आहे त पाकिस्तान पीपुल्स पार्टी आहे। पीपुल्स पार्टी पंहिंजे हिसाब सां डिलीवर बि कयो। ॾिसो, ख़ासि कर माण्हू ॾिसंदा आहिनि ॾुखे वक़्त जो साथी। पीपुल्स पार्टी जॾहिं असां वटि सिंध में फ्लड्स आया ऐं बारिशूं आयूं त लीडरशिप खां वठी हेठि ताईं जेका रिस्पॉन्स हुई ऐं पर्टिकुलरली टॉप ते रिस्पॉन्स हुई उहा अनप्रेसिडेंटेड हुई। ऐं उन हिसाब सां सदर साहिबु वेहे हिकिड़े डिस्ट्रिक्ट खे ॾिसे पुछे, माण्हुनि ताईं डिलीवर थियनि, कैश डिलीवर थिए, काइंड में शयूं डिलीवर थियनि, इहो पाकिस्तान में कॾहिं बि कोन थियो आहे। ऐं उहो अनफॉर्चुनेटली 2010 बि ऐं 2011 बि इन्हनि ॿिन्ही खे गॾे मुश्किल सां को अहिड़ो डिस्ट्रिक्ट हूंदो सिंध जो जेको अफेक्ट न थियो हुजे। ऐं उन हिसाब सां उते डिलीवरी थी, या जिते न बि थी त उते इहा एक्सपेक्टेशन हुई त असां वटि डिलीवरी थींदी, छो को असांजी परघोर लहण वारो आहे। जेके थेरेटिकल ॻाल्हियूं आहिनि उहे पंहिंजी जाइ ते, ऐं थेरी में कोई एतिरो पुठियां गवर्नमेंट कोन वई। 18th अमेंडमेंट डिवोल्यूशन या इन्हनि मामलनि में बि डिलीवरी हिकिड़ी थी। हाणे उन जा नतीजा जॾहिं ईंदा ऐं उहो सॼो लॉन्ग टर्म में ॾिठो वेंदो, पर हा इहो ज़रूरु हो जेके तव्हां इश्यूज़ रेज़ कया उहे मुख़्तलिफ़ वक़्तनि ते रेज़ कया बि विया, पर उन में जेके मजबूरियूं हुयूं, जेके ॻाल्हियूं हुयूं, उहे बि माण्हुनि सम्झो ते। त फॉर एग्ज़ाम्पल जे MQM सां हिकिड़ो कोलिशन कई वई डिस्पाइट इन ॻाल्हि जे जो असां वटि पूरी मेजॉरिटी पंहिंजी हुई। त मक़सदु इहो हो त सिंध में अमन अमान रहे, सिंध में हिकु हालात अहिड़ा हुजनि जो
सॼो सिंध जेको आहे सो डेवलप थिए, कराची डेवलप थिए त माना सिंध डेवलप थिए थो, सही। ऐं बाक़ी बि उनजा जेके मल्टीप्लायर इफेक्ट बाक़ी सिंध में वञे थो। सो माण्हू इहे सभु ॻाल्हियूं पंहिंजी जाइ ते सम्झनि था। सर, तव्हां सीनियर पार्लियामेंटेरियन बि आहियो ऐं उनखां सवाइ ख़ासि करे पाकिस्तान पीपल्स पार्टी और जेका टीम आहे उन में इकोनॉमी ऐं मईशत जेका आहे उनखे वधीक ॼाणो था। HDI इंडेक्स जेकॾहिं असां ॾिसूं था त उन में सिंध जा घणेई ज़िला अहिड़ा आहिनि जेके असांखे सफ़ा पोइते पियल नज़र था अचनि गुरबत पसमानदगी जे हवाले सां। त तव्हां पाण ज़िक्र कयो त सिंध जा माण्हू 70s खां वठी अॼु ताईं पाकिस्तान पीपल्स पार्टी ते हिकिड़ो अंधो एतमाद सिंध जा माण्हू कंदा पिया अचनि ऐं उन्हनि कॾहिं बि कंहिंजे पंहिंजी चॉइस घणो करे चेंज न आहे कई सवाइ उन्हनि हालतुनि जे जॾहिं किथे डिक्टेटरशिप हुजे का मथां का इन क़िस्म जी का इंजीनियर इलेक्शन हुजे, जॾहिं बि सही चूंडूं थियूं आहिनि मुल्क में त सिंध जे अवाम पाकिस्तान पीपल्स पार्टी खे वोट कयो आहे। त माण्हुनि जेका गुरबत आहे पसमानदगी आहे तव्हांखे हिन हीअ ॿियो भेरो मिली आहे। इन खां अॻु में मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद जे दौर में ॿ भेरा तव्हांखे इक़्तिदार मिलियो, उन खां अॻु में शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो, त हीउ पंजो भेरो तव्हां इक़्तिदार में आहियो। त सिंधी माण्हुनि जी गुरबत पसमानदगी उहा कुझु घटिजे, घटिजण जे बदिरां ॾींहों ॾींहुं वधे पई, त इहो केरु कंदो? नुमाइंदा पार्टी तव्हांजी आहे, हुकूमतूं तव्हां था कयो, केरु अची कंदो? आसमान मां फ़रिश्ता त लही कोन अची कंदा। न, इहो दुरुस्त आहे। त ज़ाहिर आहे त जे कुझु बि उते थिए थो उन खां घणो कुझु वधीक करण जी ज़रूरत थिए थी। हिन वक़्तु बि गवर्नमेंट पीपल्स पार्टी जी आहे सिंध में, ठीकु आहे, फेडरल गवर्नमेंट असांजे ख़िलाफ़ु आहे ऐं उनजा इंट्रस्ट हमेशह सिंध जे माण्हुनि जे ख़िलाफ़ु रहिया आहिनि। पर उन जे बावजूदि जेतिरो बि प्रोविंशियल उन में दायरा इख़्तियार में अचे थो ओतिरो डिलीवर करणु तमामु ज़रूरी आहे। इन ॻाल्हि में को बि शक कोन्हे, छो जो हेल्थ एजुकेशन ऐं सोशल वेलफेयर अहिड़ी क़िस्म जी शयूं आहिनि जेके आम माण्हू खे वञी अफेक्ट कनि थियूं। ऐं उते जेका तव्हां गवर्नेंस जी ॻाल्हि कई, उते बहितर गवर्नेंस ॾियणु तमामु ज़रूरी बि आहे। ऐं इहा हिकिड़ी इंटरनल डिबेट बि आहे, पार्टी जे अंदरि बि रहे थी हर वक़्तु। त इहो काफ़ी कोन्हे त असांखे वोट मिलियो ऐं असीं गवर्नमेंट में अची वियासीं। असांखे ओतिरो कुझु करे ॾेखारिणो आहे जेतिरो माण्हुनि असांजे लाइ कयो आहे, ऐं उन लाइ घणी जाखोड़ अञा करण जी ज़रूरत आहे। जेतिरा जिते असीं हींअर आहियूं उन खां घणो अॻिते वञण जी ज़रूरत आहे। सही, पाण अॻे बि कुझु प्रोग्रामनि में ज़िक्र कयो आहे, वरी बि आउं तव्हां खां पुछणु चाहींदुसि त NFC अवार्ड जेको तव्हांजी हुकूमत जे दौरान आयो उन में इंडिकेटर्स बि चेंज थिया, विफ़ाक़ पंहिंजो हिसो घटायो, सूबनि जो हिसो वधियो ऐं उन जे करे असांखे अरबे रुपयनि जो फ़ाइदो थियो सिंध खे ख़ासि करे। तव्हां बि सिंध जा चूंडियल नुमाइंदा आहियो, पंहिंजे तक में वञो था, ॿियूं शयूं हाणे फेडरल लेवल जा तव्हां अॻुवान बि आहियो पार्टी जा, त सॼी सिंध तव्हांजे साम्हूं आहे। जेतिरा अरबे रुपया विया सिंध में ओतिरो तव्हांखे तब्दीली नज़र अचे थी? तव्हांखे लॻे थो त वाक़ई जेको NFC में असां हितां हिसो वठण में कामयाबु थियासीं पंहिंजे सूबे लाइ, उहे सूबे जे अवाम जूं जेके मुसीबतूं आहिनि, मुश्किलातूं आहिनि, उन्हनि खे ख़तमु करण में कंहिं हद ताईं का कामयाबी थी हुजे, या रुगो नुमाइंदनि जा वॾेरनि जा जागीरदारनि जा पेट भरिया आहिनि? न, ॾिसो, इहो हिकिड़ो क्लीशे थी वियो आहे त भई वॾेरनि जा ऐं नुमाइंदनि जा पेट भरजनि था। ॻाल्हि इहा आहे त एट द एंड ऑफ द डे इहे सभु शयूं जेके आहिनि उन्हनि जो हिकिड़ो कम से कम मीडियम टर्म इफेक्ट अचे थो। जे एजुकेशन बहितर अॼु थिए थी ऐं किन एरियाज़ में थी आहे, किन एरियाज़ में न थी आहे, इन तरीक़े सां हेल्थ जी बि ॻाल्हि आहे त उन जो इफेक्ट माण्हुनि जी क्वालिटी ऑफ लाइफ बहितर करण में वक़्तु थोरो लॻे थो। ईअं न त असीं चऊं त अॼु एजुकेशन, प्राइमरी एजुकेशन अॼु बहितर थी वई त अॼु माण्हू शाहूकार थी वियो, ईअं त कोन्ह थींदो न। सही, बिल्कुलु। ॿार वञनि था, ॿारनि खे बहितर तालीम मिले, एक्सेस हुजे पहिरीं ऐं पोइ बहितर मिले। उहे ई जॾहिं ॿार जॾहिं वॾा थियनि था ऐं उन्हनि खे अपॉर्चुनिटीज़ मिलनि थियूं त उहे पोइ कम्पीट करे सघनि था, कुझु बहितर माहौल उन्हनि खे मिले थो ऐं उन जे ई रिज़ल्ट में वरी असांखे जेको आहे सो स्टैंडर्ड ऑफ लिविंग बहितर थिए थो। त इहे सभु शयूं जेके आहिनि टाइम सां अचनि थो। जेका पावर्टी बि आहे हिकिड़े ॾींहं में कोन आई आहे, इहो बि साल जी जेका आहे सा हिकिड़ी ज़्यादती जो
नतीजो आहे त इन हिसाब सां उनजो रिवर्सल बि इन तरीक़े सां अचे थो। पर जीअं मूं चयो त असीं इत्मीनान सां वेही रहूं त इहो बसि जेको कुझु करियूं पिया इहो काफ़ी आहे, इहो काफ़ी कोन्हे। घणो कुझु बहितर करण जी ज़रूरत आहे असां वटि सूबनि में ऐं इहा सभिनी सूबनि में, पर आउं ख़ासि कर पंहिंजे सूबे जी ॻाल्हि कंदुसि त अञा ताईं उहो ज़हन चेंज कोन थियो आहे। ख़ासि करे सिंध ऐं बलूचिस्तान जी सां इहा हिकिड़ो वॾो प्रॉब्लम आहे त हालांकि असांखे रिसोर्सिस बि वधीक मिलनि था, पर अञा असीं पंहिंजे पाण खे उन ॻाल्हि मां कोन कढी सघिया आहियूं त हाणे असीं शाहूकार आहियूं, हाणे असांखे उन तरीक़े सां सोचणो बि आहे, उन तरीक़े सां ख़र्च बि करिणो आहे। सही, उहो कोन अञा आयो आहे। NFC जा अञा कुझु शायदि साल लॻनि जो असांखे इहा जेका मेंटेलिटी आहे उहा चेंज करणी आहे। असांखे ॿई शयूं करणियूं आहिनि, न सिर्फ़ु इहो त फेडरल जेके टैक्सिस आहिनि उन में असांजी शेयर वधीक हुजणु खपे, पर असीं पंहिंजा बि असां वटि जेके टैक्सिस सूबनि खे मिलियल आहिनि उन्हनि मां बि असीं जेको आहे सो वधीक कमाए सघूं था। ऐं हिकिड़ो एग्ज़ाम्पल ॾींदुसि, इहो तमामु अनपॉपुलर सब्जेक्ट आहे असां वटि सिंध में, एग्रीकल्चर इनकम टैक्स। जी बिल्कुलु। त एग्रीकल्चर इनकम टैक्स आफ्टर ऑल सूबे जो छो रखियो वियो? ओरिजिनली 73 जो कंसेप्ट छा हो ज़ुल्फ़िकार भुट्टे जो? त बाबा जे तव्हांखे पैसो वठणो ई आहे ज़मींदार खां त उनजो ख़र्च बि उते ई करियो। सही, उनजो ख़र्च तव्हांखे डिफेंस में या ॿियनि शयुनि में या करण जी ज़रूरत कान्हे। बिल्कुलु। पर उहो असां सफ़ा इन करे छॾे ॾियूं त छो जो वफ़ाक़ जो हाणे सब्जेक्ट कोन्हे, माना असांखे जेको आहे सो इन मां छूट मिली वई आहे, छूट जी ॻाल्हि कोन्हे। त बसि सूबाई हुकूमतुनि जो इहो फ़र्ज़ु रहियो आहे जेको अॼु ॾींहं ताईं अनफॉर्चुनेटली कोन थियो आहे त असीं उन जी ठीकु आहे त असां जेका बि हिकिड़ी रीज़नेबल हुजे लेवल या रेट हुजे त उहो असांखे ज़रूरु उन जी उगाड़ी करणु खपे ताकी माण्हुनि खे असीं जेको आहे सो बहितर सहूलियतूं ॾेई सघूं। इन तरीक़े सां ॿिया बि टैक्सिस आहिनि, प्रॉपर्टी टैक्स, थोरो कंप्लीट करे वञा, अर्बन ते था अचूं न, असीं टैक्सिस जा रेट्स उहे था रखूं जेके टोटली अनरियलिस्टिक आहिनि। तव्हां जेॾी महिल वञो त मार्केट में को प्रॉपर्टी ख़रीद था करियो, उन जी क़ीमत ॾिसो ऐं जंहिं रेट ते तव्हां उन ते टैक्स था ॾियो उन जी क़ीमत ॾिसो। बिल्कुलु। छो जो असांजे कामरा शाही जेका आहे उहो बि आफ्टर ऑल प्रॉपर्टी होल्डर्स आहिनि, त उन सॼी ॻाल्हि मां बचण लाइ रेट्स था DC रेट्स एॾो अनरियलिस्टिक था रखनि त सिर्फ़ु फेडरल टैक्सिस जो हिसो न पर सूबनि जा पंहिंजा टैक्स जेके उन्हनि खे बि रेज़ करण जी हाणे ज़रूरत आहे। असीं पंहिंजो जेको आहे माइंड सेट उन पासे रखूं ऐं पोइ उनजो ख़र्चु जेको आहे उहो अहिड़ो हुजे जेको माण्हू चवनि त हा वाकई हीउ टैक्स वठणु जाइज़ हो। अच्छा सर, इन ई हवाले सां जेको तव्हां टैक्स जी ॻाल्हि था कयो, सभिनी सूबनि ख़ासि करे सिंध जो शुरू खां वठी मौक़िफ़ रहियो त ख़िदमतुनि ते जेको जनरल सेल्स टैक्स आहे उहो सूबनि जे हवाले कयो वञे ऐं हिन NFC अवार्ड में ऐं 18 आईनी तरमीम में उन ते सूबनि जो हक़ तस्लीम बि थियो। पर असां ॾिठो आहे त ख़िदमतुनि ते जनरल सेल्स टैक्स जेतिरो वसूल थियणु खपे आहे, सूबाई हुकूमत उन हवाले सां जेका कारकर्दगी असां वटि सिंध में अलॻि हिकिड़ो टैक्स लाइ इदारो बि ठही वियो आहे, पर उहा कारकर्दगी त असांखे नज़र नथी अचे। वक़्तु लॻंदो, जीअं मूं चयो मूंखे इहो ई आहे त हिकिड़ी शइ आहे नई आहे, असां टैक्स वठण में वसूल करण में एतिरो चुस्त न रहिया आहियूं माज़ी में, ऐं उनजे करे माण्हू बि रिलक्टेंट आहिनि ऐं टैक्स कलेक्टिंग जा जेके इदारा आहिनि उहे बि अञा ताईं गेयर्ड अप कोन आहिनि, पर वक़्त सां इहे सभु शयूं अची वेंदियूं। थोरो सो टाइम थिए ब्रेक जो। नाज़रीन असां सां गॾु रहिजो, अचो था नंढी साई खां पोइ। नाज़रीन प्रोग्राम में ॿीहर भलीकार असां ॻाल्हि पिया कयूं पाकिस्तान पीपुल्स पार्टी ऐं सिंध जे हवाले सां, ऐं मूंसां गॾु स्टूडियो में मौजूदु आहिनि साईं नवीद कमर साहिबु। साईं, तव्हां वटि पोर्टफोलियो रहियो पाणी ऐं बिजली वारी वफ़ाक़ी वज़ारत जो, सिंध जो पाणी ते हमेशह दाऊं रहियूं आहिनि, तव्हां बि कॾहिं
हूंदा आहियो एहतिजाजनि में, कॾहिं हुकूमत में हूंदा आहियो त उन्हनि एहतिजाजनि में नायो बि हूंदा। ओवरऑल असां जेकॾहिं ॾिसूं सिंध जे माण्हुनि जी हिकिड़ी दांह आहे पीपल्स पार्टी ते, त जॾहिं सिंध तास मुआइदो थिए थो त पाणी बिजली जो वफ़ाक़ी वज़ीर शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो आहे, ऐं उन वक़्तु असांजा दरिया विकिया विया, सिंध खां उन में सराब कोन वरिती वई, ऐं उन नतीजे में मंगला तरबेला ठहिया, लिंक कैनाल ठहिया, उहे सभु शयूं। उन खां पोइ पाकिस्तान ठहण खां वठी को बि मुआइदो कोन हो सूबनि जे विच में। 91 में मियां नवाज़ शरीफ़ हिकिड़ो मुआइदो जहिड़ो बि सिंध जे माण्हुनि खे एतिराज़ बि आहे, पर मुआइदो थियो। पर उन मुआइदे ते बि 1994 में जॾहिं वरी पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत हुई, खर साहब वफ़ाक़ी वज़ीर हुआ, त उन वक़्तु उन मुआइदे खे बि हिकिड़े पासे करे तारीख़ी विर्छ वारो जेको फार्मूला हो उहो आंदो वियो। उन खां पोइ जनरल मुशरफ सिंध जा हिकिड़ा जाइज़ एतिराज़ हुआ, उन्हनि खे साम्हूं रखी वफ़ाक़ जो नुमाइंदो इहो शर्त रखियो त वफ़ाक़ जो नुमाइंदो सिंध मां हूंदो। तव्हां गुज़िरियल 5 साल हिते रहिया हुकूमत में, ऐं वफ़ाक़ जो जेको नुमाइंदो सिंध मां थियणो हो उहो ख़ाली थी सीट तव्हां जी हुकूमत ख़तमु थियण ताईं तव्हां वरी उहो नुमाइंदो मुक़ररु न करे सघिया। त आख़िर पाकिस्तान पीपल्स पार्टी जे हुकूमती दौरनि में सिंध सां इन क़िस्म जूं ज़्यादतियूं छो थियूं आहिनि? ॾिसो, सिंध पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत में हूंदी आहे त सॼी हुकूमत सिंध जे इंट्रस्ट खे प्रोटेक्ट कंदी आहे, सिर्फ़ु हिकिड़ो नुमाइंदो या हिकिड़ो इंडिविजुअल कंहिं जाइ ते न। सभु सिंध जा जेके मेजर पाणी जा इशूज़ हुजनि, चाहे कालाबाग डैम हुजे, चाहे ॿिया जेके इशूज़ आहिनि, सल कैलाल वग़ैरह, अनफॉर्चुनेटली सभु उन ज़माने में ठहिया जिन ज़माननि में तव्हीं को सुनहरी दौर जेके चओ पिया। अॼु वरी बि हिकिड़ो नओं शो छॾियो वियो आहे त भई जेको भाषा डैम आहे उन खे पोइ ते रखियो वेंदो ऐं दासू खे अॻिते कयो वेंदो। हाणे दासू ऐं भाषा में छा फ़र्क़ु आहे? दासू ऐं भाषा में वॾो फ़र्क़ु इहो आहे त भाषा स्टोरेज डैम आहे, बिल्कुलु, ऐं दासू रन ऑफ द रिवर आहे। माना त जेको पाणी तरबेला जो, ऐं तरबेला खे तव्हां इन्हनि शयुनि में ॻणे विया जेके सिंध जे ख़िलाफ़ आहिनि। आई एम सॉरी, तरबेला सिंध जो जेको मेन स्टे आहे, हिसो हो त खे उन मां फ़ाइदो हो ऐं अॼु बि आहे। ऐं तरबेला खे ई बचाइण जेको आहे सो असांजे इंट्रस्ट में आहे। ऐं उन हिसाब सां जेको भाषा डैम जी जेका लोकेशन आहे उन में जेको सिल्टिंग पई थिए तरबेला जी, जंहिंमें उनजो स्टोरेज जो जेको कैपेसिटी आहे उहा घटि पई थिए, उहा भाषा खे ख़तमु करणी आहे। बिल्कुलु, लाइफ वधंदी प्लस एडिशनल स्टोरेज ईंदो। सही, जेको के लोअर राइपेरियंस खे हमेशह एडिशनल पाणी खपंदो आहे, ऐं असीं जेको सभिनि खां हेठि राइपेरियन आहियूं, इन करे असांखे उन मां फ़ाइदो थियणो आहे। पर हाणे असीं छा था चऊं त न, भाषा कोन थो खपे, बिजली खपे त पाणी कोन थो खपे। इहो कॾहिं खां वठी पाकिस्तान जो हिकिड़ो मौक़िफ़ रहियो आहे त असांखे सिर्फ़ु बिजली थी खपे ऐं पाणी कोन थो खपे। असांजे लाइ पाणी ओॾो ई वॾो मसइलो आहे जहिड़ो बिजली जो आहे। बिल्कुलु, ऐं हिकिड़ो उहो प्रोजेक्ट जेको बिजली ऐं पाणी ॿई ॾिए थो, उनखे छॾे करे असीं उन प्रोजेक्ट लाइ था वञूं जेको सिर्फ़ु बिजली ॾे। इहो कीअं पाकिस्तान जे इंट्रस्ट में आहे? डेफिनेटली सिंध जे इंट्रस्ट में इहा शइ कोन्हे। त तव्हां उन्हनि लार्जर इश्यूज़ खे तव्हीं ॾिसो त किथे इहे जेके शयूं असांजे ख़िलाफ़ थियूं वञनि, ऐं इनशाला ईअं थियणु कोन ॾींदासीं। असां उनखे इन ॻाल्हि खे रेज़िस्ट कंदासीं। पर बहरहाल हुकूमत जिन जी आहे उन्हनि जी तरजीहूं जेके आहिनि से अॻिते थींदियूं आहिनि। सर, हिन बुनियादी जेको उहो त हिसाब चवे थी त असां 91 वाटर अकार्ड तहत करियूं था, पर उहो 3 टियर फार्मूला जेको सिंध जो मौक़िफ़ आहे त पैरा 2 जेको अकार्ड जो आहे, जंहिंमें पाणी सभिनी सूबनि जो विरायल आहे, 10 रिलीज़ थियल आहिनि, उन तहत पाणी ॾियो, उन तहत विर्छ कोन्हे थी। बाक़ी 3 टियर फार्मूला आहे, उन में कॾहिं पाणी घटि आहे त हिस्टोरिक फार्मूला ते हलियो वियो, पाणी पूरो आहे त अकार्ड जी पैरा 2 ते हलिया वियासीं, पाणी वधीक आहे त पैरा 2 प्लस जेको इज़ाफ़ी पाणी आहे उहो त 3 टियर फार्मूला आहे न। पर पैरा 2 जेको सिंध हमेशह चवंदी आहे उन ते अमल कोन थियो। सिंध जे माण्हुनि जो त इहो आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी पाण 5 साल हुकूमत में हुई त उन्हनि त अकार्ड ते अमल न करायो। हिन हुकूमत खे 3 महीना बि कोन थिया आहिनि, हिन ते तनक़ीद पई करे।
बहरहाल इहो जवाब तॾहिं ॾींदासीं जॾहिं अच्छा। वरी वापसि वरी ग्रेटर थल केनाल ते था अचूं। मुशरफ शुरू करायो ऐं ज़ाहिर आहे पुराणो इलाही दौर खां हलंदड़ हो, तव्हांजी हुकूमत उनखे रोकाइण जी पोजीशन में न हुई। न उहो त कंप्लीट थी चुको हुकूमत अचण पीपल्स पार्टी हुकूमत अचण खां पहिरियों फेज़ तव्हांजे दौर में पूरो थियो आहे। इट वॉज एन ऑपरेशनल कैनाल जंहिं ज़माने में पीपल्स पार्टी 2008 में ऑपरेशनल कैनाल थी चुको हो। हाणे हिकिड़ो ऑपरेशनल कैनाल आहे जेको पंजाब जो जेको मौक़िफ़ हो त इहो वाटर अकॉर्ड जे तहत ई आहे, छो त हू पंहिंजो जेको हुननि जो शेयर आहे जी उन जो ई पाणी उन में खणनि था, एडिशनल पाणी उन में कोन था खणनि। सो एज़ लॉन्ग एज़ दे आर विद इन दैट त पोइ त गवर्नमेंट बि उन ते जेको आहे सो एक्शन नथी खणी सघे। अच्छा सर, हाणे अचूं था अहम इशू जेको सिंध में तमामु घणो तनक़ीद थी पाकिस्तान पीपल्स पार्टी ते, ऐं कुझु ॾींहं अहिड़ा बि हुआ जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी जा चूंडियल नुमाइंदा पंहिंजनि तकनि में बि न पियो वञी सघिया, उहो लोकल गवर्नमेंट वारो 2011 में पहिरीं बाबर एवान साहब वाइसराय थी वञी लथो, राति जी ऊंदाही में वञी हुते फ़ैसिला थिया, साईं कामिल अली शाह खे गवर्नर हाउस तलब कयो वियो, उते गॾिजी गवर्नर सिंध ऐं बाबर एवान साहब इहो फरमान पढ़ी ॿुधायो सिंध जे माण्हुनि खे त असां हीउ निज़ाम फाइनल कयो आहे। उहो एहतिजाज थियो, तव्हां वापसि वरितो, वरी 2012 में तक़रीबन हुन सां मिलंदड़ जुलंदड़ वरी साॻियो एक्ट आयो, ऐं उहा असेंबली जॾहिं वई पे तॾहिं उन्हनि उहा ई असेंबली उनखे ख़तमु बि करे वई। पर इन क़िस्म जो कानून, ऐं असांखे ख़बर आहे केतिरा ई हिते पाकिस्तान पीपल्स पार्टी जा सीनियर अॻुवान फेडरल मिनिस्टर उहे पाण मुखालिफ़ हुआ, उहे पाण मुतमइन कोन हुआ त इन क़िस्म जो को कानून अचे सिंध में, ऐं उहे पाण हैरान हुआ त कीअं फ़ैसिलो थियो आहे। त इन क़िस्म जा फ़ैसिला आख़िर करे केरु थो, जो तव्हांजी सीनियर जेके लीडरशिप आहे तव्हांजी लेवल ते, साईं ख़ुर्शीद शाह जी लेवल ते, उहे पाण हैरान हुआ उन दौर में। ज़ाहिर जेको तव्हां जीअं क्रोनोलॉजिकली ॿुधायो आहे इहो बिल्कुलु इन तरीक़े सां दुरुस्त आहे। शुरू में त ॿाहिरि जेको माण्हू जीअं बाबर एवान वग़ैरह आया त उन्हनि खे त सम्झ ई कोन हुई त सिंध जे माण्हुनि जी सोच या उन्हनि जे एस्पिरेशन्स या उन्हनि जो फियर्स छा आहिनि। हुननि पंहिंजे हिसाब सां MQM सां हिकिड़ो अकॉर्ड जेको आहे सो ठाहे ते ॾिनो त उन खे उन्हनि एज़ अ विक्ट्री करे प्रेज़ेंट कयो। मूंखे यादि आहे मूं सुबुह जो ई जेॾी महिल इहा ॻाल्हि ॿुधी त बाबर एवान सां फ़ोन ते ॻाल्हायो सही त बाबा हीउ तो छा कयो आहे, हीउ त बिल्कुलु असांखे कोन एक्सेप्टेबल हूंदो। त चयो छो तव्हां मूंखे हिकिड़ो टास्क ॾिनो वियो त हीउ वञी ठाह करे अचे, असां ठाह कयो, ठाह कोन ई तो वञी ठाह कयो आहे ऐं इहो कोन पाइदार रहंदो। बहरहाल उहो तव्हां ॾिठो त जीअं विद टाइम ख़तमु बि थी वियो। ॾिसो पॉलिटिक्स में जेका हिकिड़ी ॻाल्हि हूंदी आहे त पॉलिटिशियन जो हमेशह पब्लिक जी जेका ओपिनियन आहे उन ते सेंसिटिव हूंदो आहे। बिल्कुलु। ऐं किथे बि उहो जे मिस्टेक करे थो त उन वटि इहा सेंसिटिविटी हूंदी आहे त उन मां उहो करेक्शन आणे सघे। इहो फ़ौजी डिक्टेटर जो ऐं सियासतदान जो इहो हिकिड़ो वॾो फ़र्क़ु हूंदो आहे। फ्लेक्सिबिलिटी जेका आहे न, पॉलिटिक्स इज़ आर्ट ऑफ द पॉसिबल। सो उन हिसाब सां छो जो कॉन्स्टेंटली हिकिड़ी टग ऑफ वॉर हली पए, हिकिड़ो कोलिशन पार्टनर चए थो त हिन तरीक़े सां हुजणु खपे, ॿियो कोलिशन पार्टनर चए थो त हिन तरीक़े सां हुजणु खपे, त उन हिसाब सां केॾी महिल बुलड़ो हेॾां ते वियो, केॾी महिल हेॾां ते वियो, पर एट द एंड ऑफ द डे प्रिवेल करे वियो जेको लार्जर ओपिनियन हो त बाबा हीअं न, सिंध जा माण्हू हीअं था चाहिनि, ऐं उहो तव्हां ॾिठो त एट द एंड ऑफ द डे उहो ई प्रिवेल करे वियो ऐं उन जे तहत ई इंशाल्लाह हाणे इलेक्शन्स लोकल बॉडीज़ जूं थींदियूं। कमांडिंग पोजीशन में तव्हां हुआ, तव्हां शुरू में जीअं ॿुधायो त असां त मेजॉरिटी में हुआसीं, ज़रूरत बि कोन हुई MQM सां इताद जी, पर अमन हुजे सिंध में ऐं सभु पाण में गॾिजी भाउरनि वांगुरु रहूं, उनखे तरजीह ॾींदे पाकिस्तान पीपल्स पार्टी इताद बि कयो। कमांडिंग पोजीशन में माण्हू हुजे, पंहिंजा वोटर, पंहिंजा मेंबर्स, उन्हनि खे नाराज़ करे इतादियुनि जी ख़्वाहिशुनि मूजिबि हिकिड़ो कानून उहो कीअं थो आणे सघिजे? अरे ॾिसो न, वरी मूं चयो त पॉलिटिक्स में इहो त थींदो आहे त भई गिव एंड टेक आहे,
कुछ असांखे मिलियो, कुछ असां ॾिनूं, हिते कुछ थोरो ज़्यादा पेंडुलम हुन पासे ॿियो लियो जंहिंजी करेक्शन जी सख़्त ज़रूरत हुई ऐं उहा थी। ऐं इन करे मुंहिंजो ख़्यालु कोन्हे त उनखे वधि में वधि हिकिड़ो पॉलिटिकल मिस्टेक चई सघिजे थी, उनजो को डिज़ास्टर्स कॉन्सिक्वेंसिस कोन थिया ऐं करेक्शन सां शइ जेका आहे सा अॻिते वधी। बाक़ी जे इहो असीं सोचूं जेको कुझु असांजे दोस्तनि जी सोच आहे त MQM सां ॻाल्हि ॿोल ई न हुजणु खपे हा, छो जो हुननि जो सोच ऐं असांजी सोच में इलाही फ़र्क़ु आहे या हुननि जे इंट्रस्ट ऐं असांजे इंट्रस्ट में इलाही फ़र्क़ु आहे। मुंहिंजो ख़्यालु आहे त उते आउं इहो चवंदुसि त न, जिते पॉसिबल आहे, जिते न आहे पॉसिबल त न आहे पॉसिबल, पर जिते पॉसिबल आहे कोशिशि करे सिंध जी सभिनी जेके कंसर्न पार्टीज़ आहिनि उन्हनि खे गॾु खणी हलंदासीं त असांखे सिंध खे डेवलप करण में, सिंध खे जे सुधारे लाइ अनफॉर्चुनेटली ॿियनि सूबनि खे ॾिसो, जे ख़ासि करे पंजाब खे जे ॾिसो त उते हिकिड़ी डोमिनेंट पार्टी आहे बिल्कुलु, ऐं हिकिड़ी डोमिनेंट पार्टी हुजण जे करे उते इहो टग ऑफ वॉर थिए ई कोन थो। जेको बि इंट्रस्ट आहे ऐं जे उते ॿियूं पार्टीज़ आहिनि, जे मुस्लिम लीग नून जो को इंट्रस्ट आहे त मुस्लिम लीग काफ जो बि उहो ई इंट्रस्ट आहे। ऐं हिकिड़े हद ताईं हाणे त ख़ैर हुननि जो वधीक स्प्रेड आहे, पर हिकिड़े हद ताईं PTI बि उन इंट्रस्ट खे टो थी करे। हिते असांखे जेको आहे सो जेसीं असीं उहो हिकिड़ो नथा कोलिशन ठाहियूं तीअं असीं पाण में ई जेका आहे सो हर वक़्तु अटकिया पिया हूंदासीं, जेको सिंध जे माण्हू जे मफ़ाद में कोन्हे। अच्छा साईं, इहो सभु ठीकु आहे, माण्हू इहो बि सम्झणु चाहिनि था त उहे असेंबली में जेके मेंबर चूंडिजी अचनि था उहे उन्हनि खे छा पार्टी एतिरो मजबूर करे थी जो कंध जी हिकिड़ी धूण सां 5 मिंटनि में उहो ला मंज़ूर बि कनि था, किथे को आवाज़ नथा उथारिनि, वरी 5 मिंटनि में ई कंध जी धूण सां उहो ला ख़तमु करे छॾीनि। हाणे ॾिसो पार्लियामेंट्री प्रैक्टिसिस जेके आहिनि उन में पार्टी विप इज़ वेरी इम्पोर्टेंट। इहो कोन थींदो आहे त हर माण्हू जेको आहे सो इंडिपेंडेंटली चूंडिजी अचे, को नॉन पार्टी इलेक्शन्स कोन्हे सही, त हर माण्हू पंहिंजे हिसाब सां वोट, ज़मीर जी आवाज़ जेके चवंदा, पोइ वरी जनरल ज़मीर जी आवाज़ उहा थी वई, ईअं कोन्हे। तव्हांखे पार्टी हिकिड़ो फ़ैसिलो करे थी, पार्टी उन में मशावरत करे थी, अञा वधीक मशावरत करणु खपे हा उन स्टेज ते जंहिंजी पाण ॻाल्हि करियूं, पर उन खां पोइ जेको फ़ैसिलो थिए थो उनखे सॼी पार्टी खे उनखे फॉलो करिणो आहे। माना जेकॾहिं इन सिंध असेंबली में तव्हां हुजो आहे त तव्हां बि इहा हिमायत कयो आहे उन वक़्तु एट द एंड ऑफ द डे थी सघे त आवाज़ वधीक उथारियूं आहे त इन डायरेक्शन में असीं न वञूं, पर वोट जे ॾियणो आहे या उहो साॻियो वोट जे नेशनल असेंबली में अचे हा फॉर एग्ज़ाम्पल, त वोट त पार्टी लाइन ते ई ॾियणो पवंदो आहे न, उहो उन में का ग़लती कोन्हे। त टाइम थियो हिकिड़े ॿिए ब्रेक जो, नारी हलूं था ब्रेक ते, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नादरीन। साईं, हाणे जेको लोकल गवर्नमेंट जो निज़ाम आयो आहे सिंध में, ऐं सिंध जा सभु माण्हू उन जी तारीफ़ कनि पिया। हिकिड़ो सभिनी खां पहिरियों छो त हू जेको लॉ हो 2011 या 2012 में आयो, उन में पहिरियों बुनियादी एतिराज़ त इहो हो त जेको जमहूरी आइनी पार्लियामानी तरीक़ेकार आहे उहो ई इस्तेमालु कोन कयो वियो हो, त मुख़्तलिफ़ तबक़नि सां सलाह मशवरा थियंदा, तजवीज़ूं वठजंदा, पर हिन भेरे सिकंदर मेंद्रे साहिबु हिकिड़ो ड्राफ्ट जेको रजिस्ट्रेशन हुई उहा सभिनी धुरियुनि खे मोकिली, उन ते तजवीज़ूं घुरायूं ऐं सॼो सभिनी खे इन्वॉल्व कयो वियो। उन में पार्लियामेंट अंदरि धुरियूं हुयूं, असेंबली अंदरि ॿाहिरि, पर अल्टीमेटली हिकिड़ो लॉ अची वियो। हाणे छा तव्हांखे लॻे थो त इहो कानून त अची वियो, गुज़िरियल जेको ॿई भेरा कानून आयो 2011-12 में, उहो त तॾहिं कुझु माण्हुनि इहो सम्झो पिए किथे, ऐं कुझु पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻवाननि बि तासो ॾिनो त लॉ त अची वियो, पर हाणे ॾिसो चूंडूं थियनि थियूं नथियूं थियनि, पर हाणे जेको लॉ आयो आहे तव्हांखे लॻे थो त इन लॉ तहत हाणे चूंडूं थींदियूं ऐं माण्हुनि खे पंहिंजा चूंडियल नुमाइंदा मिलंदा ग्रास रूट लेवल ते? न, मुंहिंजी बिल्कुलु एक्सपेक्टेशन आहे त हाणे जेके लोकल गवर्नमेंट जूं इलेक्शन्स ज़रूरु थींदियूं, जेको पहिरीं ज़्यादा थियोरिटिकल ॻाल्हि ते लॻी, हाणे प्रैक्टिकल ॻाल्हि आहे। ऐं सर हिन में वरी इहो आहे जनरल मुशरफ जेको 2001 में हिकिड़ो ॾिनो कानून, उन में 33% नुमाइंदगी औरतुनि जी। हींअर जेको लॉ पास थियो आहे सिंध असेंबली मां, इन मां जेकॾहिं पाण हेठि लेवल ते ॾिसूं त 9 मेंबरनि मां हिकिड़ी औरत आहे, या पोइ मथे लेवल ते 22% आहे, 25,
त इहा नुमाइंदगी छो घटाई वई आहे जॾहिं त पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशह औरतुनि खे वधीक बाअख्तियार बनाइण जी कोशिशि कई आहे ऐं अॻे लॉ में असां ॾिठो 33% जॾहिं रखी वई त घणियूं न हाणे त वधीक आहे न। सर अॻु में 33% हुयो मुशरफ जे दौर में, हाणे 25% ते तव्हां घटायो आहे न। अलाए ॾिसो न, हाणे ॻाल्हि इहा आहे त असीं इन ॻाल्हि खे जेको आहे सो बतदरीज वधाइण जी ज़रूरत आहे। इहा ज़रूरु आहे त असांखे औरतुनि खे उहो कैपेसिटी बिल्डिंग जो मौक़ो ॾियूं, पर एतिरो बि हिकिड़ी गो में न ॾियूं जो जेतिरो असीं कैपेसिटी वधाइण पंहिंजी जाइ ते बाक़ी सॼे उन खे सिस्टम खे असीं डिसबैलेंस करियूं। सो विथ टाइम मुंहिंजे ख़्याल आहे त इहे पाणी वधी वेंदो ऐं औरतूं न सिर्फ़ु हिन में स्पेशल सीट्स ते पर जनरल सीट्स ते बि अची वेंदियूं। सर वरी सिंध जे इशूज़ खां वरी अचूं था क़ौमी मामलनि ते। मुस्लिम लीग नून जी हुकूमत जा 3 महीना पूरा तक़रीबन थिया आहिनि। दवाऊं मुख़्तलिफ़ टीवी इश्तिहारनि में बि असां ॾिठियूं, किथे हो त 6 महीननि में लोड शेडिंग ख़तमु कंदासीं, किथे हो 12 महीननि में ख़तमु कंदासीं, किथे 3 सालनि में ख़तमु कंदासीं। पर हाणे मियां साहिबु चयो आहे त असां 5 सालनि जो जेको असांजो मुदो आहे उन में ॾिसंदासीं त कुझु घटायूं या ख़तमु करियूं। पर ओवरऑल असां ॾिसूं था त लोड शेडिंग हुजे, महांगाई हुजे, ॿिया जेके बि इशूज़ आहिनि, दहशतगर्दी हुजे, हिन हुकूमत हिकिड़ी तब्दीली माण्हुनि जे ज़हन में हुई त का ईंदी नज़र ईंदी असांखे, पर का ख़ासि तब्दीली नज़र नथी अचे। ख़ासि करे महांगाई, लोड शेडिंग, इहे ॿई शयूं जीअं ॾींहों ॾींहुं वधंदियूं पियूं वञनि। ॾिसो इहो त बदकिस्मती जी ॻाल्हि आहे त हेॾी वॾी पार्टी ऐं हेतिरा साल हेतिरियूं दवाऊं वग़ैरह करण खां पोइ सफ़ा होमवर्क न थियल हुजे। कंहिंखे बि पाकिस्तान में इहा एक्सपेक्टेशन कोन हुई त मुस्लिम लीग जी हुकूमत ईंदी त हुनखे का ख़बर कान हूंदी त असांखे करिणो छा आहे, सही जेको हींअर नज़र पियो अचे। न सिक्योरिटी वारे इशूज़ ते इहा ई ख़बर कान्हे त बाबा कंहिंसां ॻाल्हाइणो आहे या कंहिंखे जेको आहे सो जहिड़ो करिणो आहे, ऐं जे ॻाल्हाइणो आहे त कहिड़नि माण्हुनि सां ॻाल्हाइणो आहे, कहिड़ा कोन ॻाल्हाईंदा, कुझु बि न। बिल्कुलु लोड शेडिंग का ख़बर कान्हे त छा करिणो आहे, अञा ताईं को प्लान कोन आयो आहे। बाबा तव्हांखे कोल बि वञिणो आहे, ईरान पाइपलाइन रखणी आहे कोन्हे रखणी, बिल्कुलु ॿियो किथां गैस आणींदो, का शइ न। मतिलबु एतिरी हैरान कुन लेवल ताईं इनर्शिया आहे हिन हुकूमत जी। वधि में वधि छा त भई असीं चाइना वियासीं, बाबा सदर साहिब त 9 दफ़ा चाइना थी आहियो, तव्हां हिकिड़ो दफ़ो वञी 2 MOU साइन करे आया, वॾो कारनामो तव्हां अंजाम ॾिनो आहे। पहिरियां जेको 90 डेज़ हूंदा आहिनि उहो हनीमून पीरियड हूंदो आहे कंहिं हुकूमत जो। तव्हांखे यादि हूंदो मोहतरमा शहीद जॾहिं 2008 जी इलेक्शन में अची वञण वारा हुआसीं, 77 हुआ उन ज़माने में त हिकिड़ो मैनिफेस्टो ॾियण सां गॾोगॾु हिकिड़ो फर्स्ट 100 डे प्रोग्राम ॾिनो जी हा। ऐं कई शयूं जेके अॼु असीं इम्प्लीमेंटेड थींदे ॾिसूं था, बेनज़ीर इनकम सपोर्ट फॉर एग्ज़ाम्पल, या ॿियूं काफ़ी सारियूं शयूं आहिनि, वेमेंस राइट्स या इशूज़ आहिनि, उहे सभु फर्स्ट 100 डेज़ में थिया। बिल्कुलु। ऐं हिते फर्स्ट 100 डेज़ में सफ़ा ईअं जहिड़ो कारी ऊंधाई लॻी पई आहे, का ख़बर कान्हे त पोइ हीअ हुकूमत छा सोचे थी त हिनखे अवाम जेको आहे सो एॾी लंबी रसी ॾेई छॾींदा, ऐं पोइ जेॾी महिल उनजो क्रिटिसिज़म थिए थो त वरी रिएक्ट अहिड़ो था कनि त भई बंदि करे छॾियो, टीवी वारनि खे बंदि करे छॾियो। बिल्कुलु सर, प्रोग्राम जे आख़िरी 2 मिंट बचिया आहिनि ऐं सर्कुलर डेट वारो इशू तव्हांखां सम्झणु चाहींदुसि त इहो त तव्हांजे दौर में बि तमामु सर्कुलर डेट इहो अदा करे ऐं कुझु न कुझु बहितरी आणे पिए सघिया। हीअ पैसा न आहिनि ऐं इल्ज़ाम इहो आहे त मियां नवाज़ शरीफ़ जा जेके दोस्त हुआ, जेके उनजा मनपसंदि हुआ IPPs वारा, उन्हनि खे अदायगी थियूं। ताज़ो KESC पारां हिकिड़ी दांह साम्हूं आई, सुई सदरन सुई नादरन गैस वारनि पारां दांह आई आहे त उन्हनि खे पैसा न आहिनि मिलिया। त ओवरऑल वाक़ई त इहा ॻाल्हि सही आहे त को मनपसंदि माण्हुनि खे नवाज़ण लाइ इहो गर्दिशी कर्ज़ जेके आहिनि से अदा कया विया। ॾिसो बहरहाल कर्ज़ आहे, कर्ज़ खे अदा करिणो आहे, सही। इशू इहो कोन हो त इनखे अदा छो थो कयो वञे। इशू इहो हो त भई हिन वक़्तु तव्हां वटि जॾहिं पैसो कोन्हे त इहो त फर्दर ॿियो कर्ज़ खणी ई कर्ज़ वापसि कयो अथनि न, बोरोइंग कई अथनि। जेको रणियूं सभिनि खां वधीक कनि था त पोइ ही हुकूमत बोरोइंग कई, बोरोइंग त हिन हिकिड़े महीने में जेतिरी कई 400 बिलियन खां मथे। बिल्कुलु।
उहा त हिकिड़े महीने में त किथे बि कोई अहिड़ो एग्ज़ाम्पल कोन्हे। ऐं वियो कंहिंखे उन माण्हू खे जेको इनजी पॉलिसी ठाहे पियो, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंट्रस्ट उते थो अचे। सही। जे मियां मंशा वटि 4 पावर प्लांट्स आहिनि ऐं मियां मंशा ई बेनिफिशियरी आहे उन पेमेंट जो जेका गवर्नमेंट कई आहे, त पोइ त माण्हू त चवंदा न त बाबा त ही छा नानी कुनड़ो ठाहे तव्हां असांजो कमु कयो, ॿियो छा कयो त। चलो सर, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, साईं नवीद कमर साहिब जूं ॻाल्हियूं तव्हां ॿुधियूं। ईंदड़ प्रोग्राम ताईं अता राजड़ थींदो, इजाज़त, अल्लाह वाही।